उषा? हाँ भाई। जीत बेटा। मौसा, इतना काल ना पावै। मेरी इस बड़ी नणद उषा का भी तो हमने सारा सौदा करया ही है, अर इसका भी करांगे हम, जिसा भी म्हारा पप्पू कहगा। राख लें बेबे, 20 लाख रुपये लागेंगे। सतबीर सुनार होगा अर तिजोरी में तै उसके एक डब्बा काढ के दे दिए, टूम सै उसमें थारी। तो सुनार तो टूम दिया करे के, और तो लेके आया करे के, पगली बात करण लाग रहा है। वे पड़ी पड़ी पुराणी होगी, बढ़िया डिजाइन की रोल मारा काली बनवाऊंगा थारी, ठीक है? ये टूम किस ती पकड़ाई तन्नै? तावले भूल गए थम तो, थमने कही थी मेरे तै, अक सुनार आओगा, उसतै जो टूमां का डब्बा है ना अलमारी में धरया, वो पकड़ा दिए। मन्नै तो वो ही पकड़ाया था। जीजा, क्यों अपणे गेल्यां इज्जत माटी मिलावै है? इज्जत तो मिला दी माटी में। चलो। भाई। के बात बे? के हो गया? तेरे चेहरे पर निशान क्यों? उषा, के हो गया? बात बता, रो क्यों है? भाई, मैं भी नू सोचूं थी, इंसान क्यूकर बदल गया? मन्नै ना बेरा था। बस रो ना, चुप होके बता एक बार। भाभी, मेरा किमे खोट भी कोन था। फिर के बात होगी? अरे बटेऊ नै मेरे तै नू कही थी, अक कोई सुनार आवैगा, अर अलमारी में टूम धरी है, वो डिब्बा काढ के उसतै पकड़ा दिए। अर मन्नै तो वो ही करा था जो उननै कही थी। फिर के बात होगी? तन्नै उसनै कही थी, तन्नै पकड़ा दिया? नू कहवै भाभी, तन्नै टूम काढ के ना अपणे भाई तै दे दी, उनका घर भरै है। मेरा कोई खोट कोन था भाई। फिर धर्मेंद्र नै कही तेरै आगै या बात? बहुत बड़ा जुल्म करया करै। न्यू क्यूकर कह दी? माणस देखे, इतने खतरनाक माणस नहीं देखे। मिनट मिनट में करेलिये की ढाल रंग बदले। भाई, मार पीट के उन्नै मैं घर तै काढ दी। अर मेरे तै नू ना समझ में आ रही, वो आगे चाल के खेलेंगे। नमोड़े राख ली उननै। नमोड़े राख ली। मैं देखां जोगिंदर धोरै बात करूंगा। भाई, क्यों और शर्मिंदा हो मेरे कारण? मन्नै रूखी सूखी रोटी आड़े दे दियो, मन्नै ना जाणा भाभी उनकै। एक बार फोन करके तो पूछां बात के है, हमनै बेरा तो लागै। न्यू की न्यू क्यूकर राखां तन्नै इब? भाभी, के बेरा पाड़ोगे? किमे उनकै धोरै बात होगी, सब बतावैं ना। वो तो सरासर झूठ बोलण लाग रहे हैं। न्यू क्यूकर बोल देंगे वो झूठ है, हम पूछांगे। दो आदमियां नै हम उड़ै कुणबे के उसके कट्ठे करांगे, न्यू क्यूकर सिर ला देगा वो टूम तेरै? मन्नै ना बेरा भाभी, मन्नै ना जाणा उड़ै। चाहे तम किमे कर ल्यो, चाहे मन्नै काट के आड़े दबा दो, मैं उल्टी उस घर में ना जाऊं। भाई, सिर पे किमे ना। लाडो नाज, एक बार बात कर ले, लाडो। मैं एक बार जोगिंदर गेल बात कर लूं। भाई, ना, मन्नै तेरे तै बतेरे दुख दे दिए। और थारी बेइज्जती कौन सहन कर पाऊंगी मैं? ना करे तू उसकै धोरै फोन। वो इंसान कौन सुधरै है, उन्नै नुए रहणा सै। उस नरक में पूनम भी तो है, वा भी तो काढणी पड़ेगी। लेके आऊं थी भाई, आण तो कोन दी। के बोले? न्यू बोले, अब तेरी कोई जगह ना सै, अर या इसकी घर की बहू सै, या आड़े रहवेगी। पहले बहू तू बणी थी उषा, वा तो बाद में बणी है। के बताऊं बाजी, उनके दिमाग में के तो चाल रहा है अर के ना चाल रहा है, ना तो मेरी सुणदे वो, अर ना समझदे। के तो मैं उन्नै कहूं अर के थमनै जवाब देऊं। बतेरी हो ली है इब, इब पाणी सिर तै ऊपर जा लिया। Our new करो, पुलिस रिपोर्ट कटवा दो इब। भाभी, के करोगे पुलिस रिपोर्ट कटवा के नै? सबूत है उनकै धोरै। के सबूत है उषा? सीसीटीवी कैमरा की फुटेज ले रहे सैं, अर वो खुद नू बोले, अक थारी रिपोर्ट तो हम कटवा के आवांगे। जब जेल के भीतर जाओगे ना, जब बेरा लागेगा थमनै अर गेली तेरे भाई नै। तन्नै कोई चिंता करने की जरूरत कोनी बेबे, मैं आप संभाल लूंगा। मैं दो चार माणसां नै लेके जाऊंगा उड़ै। पर उनकै आगै कौन चलै थारी, वो पीसे आले लोग सैं, अर दोनों सरकारी नौकरी लाग रहे हैं, थारी कौन सुणेगा उड़ै? ये क्यों पागल होण लाग रहे हो भाभी, समझा ले ना भाई नै। स्याणा, वो पुलिस में है, उनकी ओड़ै भी जाण पछाण पावैगी। उषा कहण लाग रही अक भई कैमरे लाग रहे हैं, तो उननै तो सबूत के तहत करया है यो सब कुछ। तो एक छोटी बात खुद सोच के देख ना, वो पुलिस आले सैं, अर पुलिस में रिपोर्ट कटवाण जाओ, जब वो खुद इसे रहे, तो अगले के एक्शन लेवेंगे? फिर किमे तो करणा पड़ेगा। उस संगूल में तै पूनम भी तो काढ के ल्याणी है। कुछ नहीं भाई, पूनम नै ले आओ, रिपोर्ट रिपार्ट ना कटवाएं। तू न्यू कर, इसनै घरां ले जा। मैं एक बार दीपक धोरै जाके आऊँ, जाके आवांगे हम उड़ै दो तीन जणे। ठीक सै उषा, चल चा बणाऊंगी, चा पी लिए। ठीक काम कर दिया ना बाबू? अरे ये तो ठीक कर दिया। आए बहू, तू क्यों पाछै पाछै लाग रही सै म्हारै? घरां जाके काम कर ले। वा तो हमने ज्यां तै भेजी है, चोरी कर री थी। तेरे में के किमे खोट सै? बाबू, क्यां की चोरी कर ली उसने? क्यां नां का इल्जाम लगाण लाग रहे उस पे? बहुत देर हो ली मन्नै सुणती नै, नचणा बैठ जी आराम तै। चार तो तम हंस नहीं पाओ बेटा। मन्नै इसा लागै बहू, तन्नै नाज कड़वा लागण लाग गया सै। उषा मत समझिए मन्नै नाज कड़वा लागण लाग गया। तमनै कड़वा करके छोड़ दूंगी, कदे ध्यान में हो। अरे बात कर रही बाबू या तो। तू जा, जाके अपना काम कर ले। बाबू के चमचे क्यों अपने घर नै खराब करण लाग रहा है? इतनी तो जीता जीता का बोलूं थी, पर चित्रा गला लेना पड़ेगा। चले जा तू, घर खराब हो मेरा हो है, तेरा कोनी होंदा, जा। अपणी रोटी पो ले जाके। बणता है पंचायती, अब मर गया कितना डूब का बुढ़ंगड़े। छोरे, इसका भी इलाज बांधना पड़ेगा। टाइम लगेगा इब्बे, 8-7 महीने लगेंगे। मैं छोरे की शर्म कर रहा हूँ, नहीं इसका तो इसा इंजन बांध देंगे, सात पत्ता तो याद रख गया तो। इंजन तो इसका बांधणा है, फिर वो भाई वाली दिक्कत सै, उसका न्यू हो जाएगा कि बाबू बेटा में खोट सै इनमें। एक वो उसको भी तो जचाणी पड़ेगी। काम तो इसका भी करणा है। उसके हाथां इसका काम तमाम करा द्यां। करवावांगे, वा भी चाल खेल लांगे। रहे दिमाग में तुम। फिलहाल तो मेरे दिमाग में नहीं रही सै, बाकी मैं सोचूंगा सांझ नै सोंदी हाण एक गिलास पाणी का पी के। पाणी पी के के बात बाबू, कब्जी हो रही है? अरे मेरी सासू के, पाणी पी के दिमाग तेज काम करया करै, निकम्मी औलाद है, मजा ना सवाद है। इब तन्नै बेरा सै, उसके भाई की मुंडी दबोचणी पड़ेगी, जो जाके काबू में आवेंगे। बोच दे बाबू, देखा कुकर बोल थे। तर तर जबान चाले है। कै दिन चालेगी रे? आ लेण दे जोगिंदर नै। एक बार तो जोगिंदर ती भड़क भी ना लागण दे। ठीक सै, यो पीसण आला काम नहीं बणदा नहीं तन्नै, इनती फोन ना दे। तेरे पीसे क्यूकर देना उस पे? फोन मिला दूं। न्यू न्यू बण गई, असल में वा जाली, उसनै बेरा पाट जाएगा। गुस्से का लेगा आपे। आपो आओगा, मुद्दे गोड्डे के किनारे। व्यापार में हाजरी लागेगी उसकी। अरे, पैसा खांच के लूंगा, मेरे मरण पर मजबूर कर दूंगा उसनै। फोन ना चार्ज राखिए, कदे फोन आ सके है। चार्ज है मेरे फोन का तो, मेरा जैक खराब हो रहा है। एक काम कर बाबू, यो फोन मेरे ती दे, इसका जैक भी रिचार्ज भी इसमें फिट करवा ल्यूंगा। ठीक सै बेटा, थोड़ा ला ठीक करा के इसनै। मामला 15 लाख का है। चलूं फिर मैं। पहुंच तू। इतने भी बेरा नहीं सही पता है मैं चीज के सूं। पीसा तो बस हांडै है। गेटवे में हाथ दे के चौनी चौनी काढ ल्यूंगा। दीपक है। हाँ बजीत। के बताऊं भाई, जमा मेरी तो कर्म की एक लाठी आगे चाल है। इब के हो गया? उषा के मारे उसने बटेऊ ने और टूम सिर ला दी। सीसीटीवी की रिकॉर्डिंग कर रहे हैं और मेरा तो जमा ए जीना हराम हो गया भाई। चाला पाड़ दिया उन माणसां ने भी। जोगिंदर कोनी था उड़ै? जोगिंदर उड़ै ट्रेनिंग पे जा रहा रे। तू न्यू कर, एक बार तो जोगिंदर ते बात कर, उनका घर में वो ही स्याणा माणस है, वो ही करा किम बात। मेरा तो इसा जी करे है, इन बाहणां का दुख देख के तो जणू मैं गोली खाए जाऊं, कट्टा रहन दे। इतनी टेंशन ही नहीं उठती मेरे पे तो। ना, तेरे गोली खाए तो वो सुखी हो जाएंगे। जोगिंदर ते बात कर एक बार। वो के कह है? के भाई, भाई दीपक, एक बार तू ए बात कर ले, मेरा तो जमा दिमाग खराब हो रहा है। ले, ले, मिला दे। मिला के तू। हेलो। हेलो, हाँ जीत है? जीत कोनी, दीपक बोलूँ हूँ। हाँ दीपक, सुणा दे। ठीक सै। बढ़िया। अरे यो के चाल रहा थारे घरां? क्या होया? या उषा के मार के पीट के घरां खंदा दी। उषा? किसने मार दिए? अरे धर्मेंद्र ने मारे हैं। किते गलतफहमी हो पावैगी दीपक, कोई और बात पावैगी। कमाल करै यार, आड़ै घरां आके बैठी छोरी, हमने गलतफहमी हो रही है। घरां बेरा पाड़ ले फोन करके, के हो रहा के नहीं। अच्छा रे, मेरा जांदे हुए काम करण लाग गए भाई, ये तो दोनों बाबू बेटा मानना कोनी। बस करड़ा काम हो रहा थारे घर में, को मतलब इसा बड्डा स्याणा कोनी के जो इन्हें समझा दे? अरे बड्डे स्याणा के तो यो बेरा डोब राख्या है, नहीं तो काम सुधरे जा रहा। चोरी का इल्जाम ला दिया। चोरी का इल्जाम ला दिया, जीत बतावै था। चोरी का इल्जाम ला दिया किस? हाँ, उषा पे। ना भाभी, इसा काम कर ही नहीं सकती। या तो तन्ने बेरा कोन्या कर सकदी अर मन्ने बेरा कोन कर सकदी। फेर इब नू बता कुकर सल्ला घाल्या, हम चालां हाट दही तोड़ते हैं, नून तो तू आ जा। दीपक, आया तो कोन जा, मेरी ट्रेनिंग रह रही है, दो एक महीने की और है। अच्छा। बीच में कोन छुट्टी मिले। ले मैं फोन करके बेरा पाड़ू हूँ। हाँ ले तू फोन कर ले, के फोन पर बात बने तो, और हम उरां तै चालां हां एक दो जणे नै और लेके। ठीक सै, देख ले, बाकी मैं सलाह कर दियो तो, बाकी छुट्टी मिलेगी तो मैं ले लूँ। ठीक। ठीक। चाल एक बार उसका संदीप धोरै और चालांगे, उसका किमे कदे पीसा लेना देना हो जाए किमे। हाँ, या बात ठीक है तू। चल, चाल एक बार संदीप धोरै। चल। हेलो। बाबू राम राम। अरे राम राम बेटा जोगिंदर, ठीक सै? हाँ ठीक सै बाबू, ठीक सै तू भी? मैं तो ठीक सूं बेटा। ट्रेनिंग ठीक चल रही है तेरी? ट्रेनिंग तो ठीक चल रही है बाबू, घर में के रानी कहने मचा रखा है। क्यों हो गया बेटा? वो फोन आया था जीत का, वो बीमार कूट के खिला दी तुमने। उस ससुरा का तेरे धोरै ही फोन आ लिया। इब तू ये बता बेटा, एक चोर ने घर में क्यूकर राखां? पता रहा आड़े खावे, हैं? आड़े को रावे। भाभी ने चोरी करी है। और किसने करी है? धर्मेंद्र धोरै सबूत सै फोन में। बाबू किमे गलतफहमी होई पावैगी, भाभी इसी सै तो कोनी, कै साल हो गया, नहीं इतनी कोन करी उसने। बेटा न्यू कहा करें, कानां सुणे झूठा हो सके है, आंखों देखी नहीं, पर आंखां तै देखी है हमने। हमने आंखें पकड़ी है वा। अरे पकड़े ली, जब घर में कैमरे लुआ रखे, 20,000 रुपये में लुआ रखे हैं, क्यों है? न्यू तो कोई और डाका मार जाएगा। बाबू, भाभी इसी लागदी तो कोनी, एक बार ध्यान तै, रिश्तेदारी बगड़ जा रहे हैं सौद्या में। अरे न्यू कहा करें, घर का भेती लंका ढावे, ठीक है, नाश करण पे तुल रही है वा। देखियो बाबू, मेरा काम था बताना, उसका फोन आया था। तू चिंता ना करे बेटा, तू अपनी ट्रेनिंग पे ध्यान दे, घर का मामला ना मैं आपे सुलझा लूंगा। ट्रेनिंग तो हो ही गई, बस दो एक महीने की और रह रही है, आ जाऊंगा मैं फिर तो। ठीक सै बेटा, ध्यान राखिए तू अपना, ज्यादा घर के ना दिमाग न लड़ा कर। ठीक सै बाबू। ठीक सै। देख, उस ससुरा जीत ने जोगिंदर धोरै ही फोन कर दिया। फोन तो करना था, वा जा ली, उसने बताया होगा। कोई ना, आपे आवेगा आड़े। तो बेरा पाटे बिना बात भी नहीं बननी। ठीक सै। इब के सूतरा छांगूंगा उन्हें। किल्ले पर जोड़ी दरवाऊंगा। दरवानी ही पड़ेगी वा तो। खून खा लिए। अरे निकम्मे आदमी के रिश्तेदारी करी है, बता। आगे के प्लान है? जोगिंदर ने कुकर समझाओगा तू? जोगिंदर के बता गया। वो छोड़ के आ सका ट्रेनिंग भी। न्यू कुकर आ जाएगा। मैं अध्यक्ष धोरै फोन कर दूंगा, छुट्टी नहीं मिलती है उसने। ट्रेनिंग पर तो ना आण दिया कर दे। देख ले, तेरा काम सही। चिंता ना करे, आ लेण दे उसे, कोई नहीं है। उसकी तो खाटकड़ी मैं करूंगा इबके। दिमाग तै काम लिए बाबू, कदे बिगड़ जाए काम। अरे दिमाग तै ही लूंगा। राम राम भाई। राम भाई, राम राम, राम राम। संदीप। और ठीक है? ठीक है वो। लगदे रे कोन ठीक भाई? वो क्या ठीक हुआ थे? क्या हो गया? वो रिश्तेदार काल कर रहे थे जीत ने। वो तने बेरा है, पहले वो छोटनी का भी रिश्ता हो गया था, फिर वो पीसे धेली मांगण लग गए थे। अच्छा। मेरे बीच में तो ठीक ठाक व्यवहार सा करण लग गए थे। इब फेर उनक तुनक सी करण लग गए। इब वो बड़नी छोरी मार पीट के और इल्जाम ला दिया कि टूम ठेकरी काढ है। अच्छा। हाँ। जमा झूठा इल्जाम लगा रख्या भाई साहब, मेरी बाण इसी नहीं है। वो तो बेरा है, आप इन सारयां नै बेरा है। अपना बालक का सबनै बेरा हो भाई, के समस्या है पूरी बता भाई। समस्या तो के है, इसका किमे राह घाट घालणा पड़ेगा। कुकर के करां, तू फिर भी स्याणा माणस है, किमे सलाह दे। मैं तो नू चाहूँ हूँ, मेरी बाहण का तोड़ हो ज्या अर मैं उनती घरां ले आऊँ। ना, न्यू तो के काम चालै भाई, ब्याह तै दी छोरी तो अपणा एक घर सुथरी लाग्या करै, आपां आड़ै बिठा के कै दिन खुआ जांगे। खुआण आली तो देखी जागी, फेर ओड़ै रसाई भी तो कोन खांदी। समझावांगे उन्नै, कहवांगे, न्यू के काम चालै है। कहणे सुणने तो सबकै हो है, किसके कोनी दो बर्तन खुड़कदे। बाकी संदीप, मन्नै समझण आले माणस लागदे कोन। अरे पढ़े लिखे पाछे नौकरी पेशा आले आदमी है यार, उन किते न किते चूक रही है। समझावांगे, कहवांगे, वो दो आदमी उड़ै तै भी ल्याएंगे। फिर वो तो देखांगे भी उड़ै जाके कुकर के माहौल बणेगा। और फिर जल्दी चलना था भाई साहब। कोई नहीं, चाल पड़ांगे, कोई दिक्कत नहीं। मैं पर होका दे रहा हूँ और तम थारे आली तैयारी पकड़ो, कोई दिक्कत नहीं। मैं यो आया बस, तम चलो और बता दियो मन्नै एक बार, वो घंटी मार दियो तम, मैं जब ही आ लूँगा। साधन सूधन ले रहोगे किमे? हाँ, साधन तो मेरे आली गाड़ी है। ठीक सै, फिर बता दियो मन्नै और घंटी मार दियो, और मैं यो आया बस। घर आ के आऊँ मैं एक बार, वापस चालांगे यार। बड़ा दुख हो रहा छोरी जानो का। कहवांगे उन्नै, बतलावांगे उनका कि ले भाई के चल रही है, के दिमाग में उनके, न्यू भी पूछांगे कि भाई कोई कमी है कि उन तो और मन में चल रही है किमे, सारी बतलावांगे। न्यू के काम चालै है, एक दिन का तो काम है नहीं। सही कहो हो। और वो कहा करें ना, सब तै पहले बड़ा दुख के हो है, सब तै बड़ा दुख बाहण का हो है। बाहण का हो है। मन्नै तो जमा न्यू करड़ा काम कर रख्या उन्नै। कुआं किमे, कुआं किमे, मेरी तो जमा जिंदगी खराब बणा रखी है। मैं तो किमे करणे नहीं पांदा, सारी हाण बाहण की टेंशन, कुआं किमे, कुआं किमे। जी देख्या सारा परिवार मेरे यार, आड़े अड्डे जोड़ो होए हैं। हाँ, सारे बालक बुलक अपनी बाहण बेटी सारी देख रखी हैं। बेरा किसा के अपना परिवार सै, कहवांगे उन्नै न्यू के उनकी छुट्टी हो रही है कि गाम राम में कोई भी नहीं बसदा उड़ै। तू स्याणा माणस सै, सारी बर बाहर भीतर रह है, तू ए किमे सूत घाल लेगा। अरे इब छोटी सी बात सै, किमे पीसा धेली बात उलझण लाग जा, तो किमे ओड़ै भी तो सारा ला देगा तू। न्यू के उनकी छुट्टी हो रही है, तम एक बार साधन का करो जुगाड़ पाणी और मन्नै घंटी मार के बता दियो, मैं एक बार भाज के बालकां नै न्यू बता आऊँ कि मैं बाहर जाके आऊँ एक बार, ठीक है? ठीक है, हम तो बस इब गाड़ी काढ दे आए। चिंता ना, तो बढ़िया होगा, न्यू कहा करें बुरे लोगां के लिए बुरा हो रहा है, अच्छे इंसान के लिए तो अच्छा ही होया करे। टेंशन ना ठाओ, मन हलका ना रखो तम, ठीक सै? मैं यो आया बस, तम चलो एक बार। चल। ठीक है? ठीक है संदीप भाई। अर उन खानदानी नगड़ा फोन आया था, भले मान लाग रही सा। आण दे फिर, के डर आपां नै? ना, डर रहे मेरा खोसड़ा हम तै। आण दे, देख ल्यांगे, तू चिंता ना करै। हम क्यों देखांगे? हम इन्हें देख के जा रहे। सही बात है, कोई दिक्कत नहीं। हम देखेंगे। आण दे। इतना ऐसा जलील करके भेजूंगा उसनै। जब मैं धरती में नाश्ता काट दूंगा, उसका बेइज्जती करके के। आगा आवे कोनी। चाहूँ तो मैं भी नहीं आऊँ। अबे ठड्डे बेशरम सैं, आवेंगे। आपां छोटे बेशरम सां। हाँ, ठीक है सर। पल्ला तो आपां बिठा रहे हैं। ले, आ ही गए। राम राम। जा रे धर्मेंद्र, कुर्सी ठा ले दो। बैठ जाएगा अड़ै। के खिंडा रहे हो सौदा तो? के खिंडा रहे, हाँ। के कर दिया होती? उन खामखा के अलम लाण लाग रहे तम। टूम काढ रहे हैं घर माता है। हमनै म्हारी छोरी के बारे में बेरा है, किसी टूम काढ रही है, ना काढ रही है। पर हमनै म्हारा घर खराब। रहणे लक्षणां बेरा हमनै। अरे रहण दे छोरा, घणा ना बोले, पूरे वीरप्पन खानदान तै है वा। आहो मौसा, रहण दे, उठ तुर्रा छोड़ के तो झूठ ना बोले। अच्छा, दिखाइए एक बार वीडियो, हम झूठ बोलां आं के? फोन में नहीं, सब किमे है, समझ गया? रहण दे धर्मेंद्र, हमनै बेरा है, किसी की वीडियो है, सारी बातां बेरा है। न्यू करो, तम पूनम नै तैयार कर दो, पूनम नै लेके जांगा हम, हम तो जमा तोड़ करांगे। क्या ना तोड़े? हमनै पूनम भी कोन छोड़नी आड़ै। पूनम नै कोन ले जाण दे हमें। रंडा ला जो आड़ै तै, छोरा ना लेण दे, उसके खिलाफ बात कर दियो। अच्छा करना है, वो छोरी का करो। पर वो करो हिसाब, तम तो पंडा छुटवाओ, जणा एक तो घरां जा ली, इसने और ले जाए, फिर हमने को टोकणी है नी। घणे ना बाजो, कड़े इतने बाजण लाग रहे हो, बाजण जोगे छोड़ा कोनी। के कर लेगा? जमा। अरे छोरे जात रे, कड़पे जोड़े हैं जो अपने कर लिए। कर लिए जा। तेरे बरगे रोंडरू देखे हैं हमने। वो देखे हैं। तम के चाहो, तम थारे भी बता दो। म्हारी टूमां हिसाब कर दे। हाँ। टूम ल्या दे म्हारी। ठीक सै। अर इस पूनम ने ले जियो। अब इसने ले जाण कोन दे बे। वो आ जाएगा नी ट्रेनिंग पै तै, फिर ले जियो। हमने भूंडे करोगे तम तो। जब टूम म्हारे घरां जा ए नी री। और कित जा रही हैं? टूम थारे घरां जा रही हैं। वा बताण लाग रही उसा, अक तन्ने बताई थी कि कोई आदमी आओगा, पर उसा के टूम काढ के दे दिए। अरे बेच खाई इसने, बेच खाई होंगी, कम के बताण लग रहे हैं ना। बेची कोन्या बाबू, इन्ने धोरै टूम तो, बेचा कित थे? अरे इन्ने भेज्योड़ा माणस था। हाँ, न्यू सोचां बात दब जाएगी, न्यू के हम दबण द्यां, हाँ। ये वाड़ा तो पाठा हुआ रे, टूम लेके, तो मेरा पाटा रे, माणस भेज दिया, टूम लेके इनका धोरै फिट हुए। देख कैसा पुरुष बन गया है। हाँ, देख कितना बोल रहा है, कद्दे नहीं बोल्या यो। इनके तू थोड़ी इतना पुलिस में छित लेंगे ना, ये मानना कौन जी? ओ, पुलिस की दोष दे है, पुलिस वाला ने पुलिस की दोष देगा तू। अरे तेरा काहे पीछे फट फट दी भूंडी लागेंगी। पड़वा दिए जा तू। जा रहे हैं। पड़वा दिए जा। अरे देख लें के करने लाग रहे हैं तुम। इतना घमंड करे है। बाबू, हमने यूं रखना है नहीं, जो कह दिया। बेशक ले जियो छोरा नारिन तो इसने और ले जियो, कटरा में तो बोल के ब्याह दूंगा अपनी छोरियां ने। ठीक है। मतलब, ले जियो थोड़ा हमारे। जीत, देख लिया भाई मन्ने इनके तले उतार। ये बरतन के आदमी, अरे तारे कड़े फूटी, ये दोनों थोड़ी आड़े गाड़ दी। ये आदमी बरतन की दिक्कत ना। इनकी कार्रवाई तेरे पे कोन बैठे, मैं बिठाऊंगा इनकी कार्रवाई। तम चलो, आगे कार्रवाई मेरी है। चले जाओगे तो ठीक सै, नहीं फोर व्हीलर में घाल के ले जाओगे। कोई नहीं, वो टाइम बताओगा कौन किसने घाल के ले जाएगा। तो लटक दी जांगी। अरे देख, बड़ा आदमी हो के न्यू नहीं बोल्या करते। चल, चल, तक। थारा बरगे कुतरू ये देखे हैं हमने, हैं? पुलिस की दोष दे है। अरे, एमएलए सारे हाथ में, खुद पुलिस में। किस रहा तो आपा देंगे इनने। इनने खेलनी मिलनी माता देखी जाए। हाड़ फोड़ कसरा है। कमीण गए। इस बात का अंदाजा नहीं। अरे तेरा बाबू कमीना में तो गोल्ड मेडल ले रहा है। तेरा बेटा ना। हाँ। देख लेंगे। मैं लुकू थे, वो खेत में मजदूर लगा रखे, भाई ने कह देना, कि टाइम पास भी ना होंदा, मैं चली जाया करूंगी गेली भाई के। उषा, कई किल्या में है जीरी, अपने पै कटे तो कोनी, ना तेरे पै कटे, ना मेरे पै कटे। क्यों? जीरी का काम तो मजदूरां का हुआ है। भाभी, आपां भी तो मजदूर ए थे। मजदूर तो थे, फिर इब न्यू एक दो साल हो गया, छूट गया। इब कोन्या बणदा काम अपना पण। देख भाभी, जिसा बणेगा। तू भी ओड़े खेती कोन करे थे तेरे ससुरिये भी। के हो गया भाभी फिर? जिसा बणेगा इसा कर लेवांगे आपां। हे कम तै कम याड़ा घर ने, न्यू घर खाण ने तो ना होगा, आड़े तो काम भी करां हां। तो फिर ध्यान मेरा तो उड़े रहे है, उस पूनम का के हाल हो रहा होगा, बेरा ही कोनी। तू चिंता ना करे, तेरा भाई अपना आप चला लेगा काम, इब तक भी तो चलांदा आया है। के चला लेगा भाभी, भाई एकला पड़ रहा सै, वो नून लखावे, घर के ना लखावे, उसके ना समझ में आ री। बेचारा ब्याह करया है के बेरा नी उसने इतनी मुसीबत, मैं तो न्यू कहूं भगवान किसे पै ना देवे। उषा, समझूं तो मैं भी हूँ तेरे भाई की सारी बात, फिर के करूँ? न्यू सोचूं ही खेती में बड़ जावांगे, आपे चालांगे नणद भाभी, तो न्यू है गैल लुगाइयां का माणस भी चाहिए, फिर तेरा भाई री गैल के तो बन जाएगा, फिर बाहर भीतर के रह जाएंगे। फोन बाजे है। भाभी, मेरे ससुरा का फोन आ गया। यू फोन क्या तक रहा है भाई? ये के कर गयो? मेरा तो भाभी जी, बैठे जा तू, बात ना उषा, तू ही ठा के करिए बात। भाभी, मैं के बात करूंगी? ना, ठा के ना, बेरा तो पड़े के बात सै। हेलो। हेलो, उषा। हाँ पूनम, ठीक सै के तू? बेबे, मैं तो ठीक हूँ, तू ठीक सै ना? ठीक हूँ पूनम, मैं भी। भाई भाभी? ठीक है सारे। अच्छा, नू बता। हाँ। तू तो दाऊ ठीक होगी, कदे उन्नै तेरे बीमार हो? ना बेबे, मैं दाऊ ठीक सूं, अर इतनी हिम्मत ना उनकी जो मेरे हाथ लगा देंगे वे। अर तू माड़ा मन मत करे, मैं तेरी गेल खड़ी हूँ। मैं तो इसे बात तै डरूं थी, वो मन्नै इतना सताण लाग रहे हैं। तन्नै तो इन बातां का ज्ञान ए कोनी, तेरे ऊपर तो और अत्याचार करेंगे वो। बेबे, मेरे ऊपर कुछ अत्याचार ना करे उननै। अर रही बात, वे टूमां का जिक्रा कर रहे थे, रिकॉर्डिंग राकॉर्डिंग कर रखी है ना, तो उनके ऊपर बात चाल रही थी उनकी, और उन्नै जोगिंदर तै भी बात करी है। अच्छा, के बोला फिर वो? के बोला था, मन्नै तो बातें ना करी जोगिंदर तै, पर उन्नै उसकै जचा रखी है। पर जोगिंदर तो नू कह था अक मेरी भाभी इसा काम ना कर सकती। अर तन्नै एक बात का और बेरा लग गया? के पूनम? वे भाई पै और पैसे ऐंठण के चक्कर में हैं वे। इस बात का तो मन्नै पूनम उसे टाइम बेरा लग गया था। ले तू एक बार भाभी तै बात कर ले। हेलो। हाँ भाभी, नमस्ते। नमस्ते पूनम, ठीक है? ठीक हूँ भाभी मैं, तम ठीक हो ना भाभी? हाँ, हम तो ठीक ए हैं पूनम। क्या खातर में लाया है फोन? कुछ ना भाभी, नुए बात करण थी उषा तै, और मैं या ही बात बताणा चाहूँ थी, भाई पै और पैसे ऐंठण के चक्कर में हैं वे। अर यो तेरे सुसरे का फोन तेरे धोरै कुकर आया? भाभी, आया क्यूकर है, वो सोण लाग रहा था और बड़ी मुश्किल तै लेके आई मैं तै, लुक म्ह ठा के ल्याई थी खेम नै। पूनम, जै उनती बेरा पट गया तो परेशान करेंगे वे तन्नै भी। भाभी, तू मेरी टेंशन मत ले, बस उषा का ध्यान राख, मैं ठीक सूं। पूनम, मेरा किम्मे कोनी हो रहा, तू अपणा ध्यान राख, तू ओड़ै एकली है। मेरे धोरै तो देख, भाभी भी सै और भाई भी सै। हमनै तो बस तेरी टेंशन हो रही है, और दिन रात भाई तेरी टेंशन में रहवै सै। अक वा एकली सै, बेरा नी ओड़ै क्यूकर रह रही होगी। उषा, भाई नै भी कह दिए, अर मैं थमनै भी याए बात कहूँ हूँ, मेरी चिंता मत करो, मैं तो उन आगै धर के ले रही हूँ। अर रही बात और पैसे ऐंठण की, वे दिन पाछे नै गए जब ले लिए थे उननै, अर इब मैं 1 रुपया भी ना देण दूँ अपणे भाई धोरै तै। पूनम, तेरी ना चालै, राक्षस सै वो। वे राक्षस हैं ना, तो मैं भी उनकी कुछ लागू हूँ। उषा, पूनम समझदार पढ़ी लिखी है, इसनै अपणे अधिकारां का सब कुछ बेरा है। तू मनी उनके तले शर्म में दब गई थी अर कुछ कमी म्हारी भी रह गई थी। पूनम, इतनी हौसले में रहिए नणद, जितनी हौसले में बोलै है। अर ये है ना, सारी बात मैं तेरे भाई आगे बताऊंगी आज। हमनै सारी बात बतांदे रहिए। अर ले दो बातें उषा गेल और कर ले। ठीक है भाभी। पूनम। हाँ बेबे। तू जो कदम ठा रही है, मैं नू तो ना कहूंगी, तू सही ठा रही सै। बस मैं तो नू कह सकूं, थोड़ा संभल कर रहिए। बेबे, मैं संभल के रहूं हूँ, अर मेरी चिंता माड़ी सी भी मत कर। इब नू सोच ले, अपणे सुलटे दिन आण आळे हैं। जो बुराई थी ना, वा पाछे नै गई, इनकै अकल लगाणी है बढ़िया आळी। ठीक सै पूनम, तू नू कर, कदे वो आ जावैं, फोन धर दे किते उनका, ठा लेंगे आपे। बेबे। अर मेरी सुण। हाँ। नंबर काट दिए। ठीक सै, मैं आप काट दूंगी। नू देख लिए, कदे इसमें रिकॉर्डिंग भी होती हो। कुछ ना होती इसमें, रिकॉर्डिंग होती होगी ना, मैं आप डिलीट मार दूंगी। अच्छा, नू बता, जोगिंदर गेल बात हुई थी के तेरी? मैं पहला मन्नै तेरे धोरै मिलाया है, जोगिंदर तै तो मैं बात करूंगी। एक कान खोल के सुण ले। हाँ। जै तन्नै है ना, उसका तेरे जीजा का फोन मिले ना, तो उसमें रिकॉर्डिंग पाओगी। पढ़ लिख तो तू रही है सै, उसनै ना देख के ना काट दिए। ठीक सै बेबे, मन्नै सारे काम की प्लानिंग बणा राखी है, तू टेंशन मत ले माड़ी सी भी। ठीक। और रोटी पाणी टाइम पै खा लिए, ठीक सै ना? ठीक सै पूनम। ठीक सै, मैं काटूं सूं, एक बार जोगिंदर तै बात कर लूं। देख भाभी, अपणे तै स्याणी तो या लिकड़ आई। अपणे पै तो इतनी हिम्मत भी ना बणदी अक उन राक्षसां का सामना कर लेवां आपां। उषा, मन्नै पूनम तै पूरी उम्मीद है अक या तन्नै पूरा न्याय दिलावैगी। पढ़ी लिखी है, देख, पढ़ी लिखी का यो ए तो फर्क है। भाभी, देख, इतनी बड़ी बात हो रही सै, अर तू नू कर, ये बात है ना, तू बताओगी भाई आगे, मेरी हिम्मत ना बनदी। तू चिंता ना करे, मैं बता दूंगी तेरे भाई ने। हाँ। अर एक बात बता, तू क्यों टूटे है? देखिए पूनम कितनी हौसले तै बात करे थी। हैं? तू उसते कुछ सीख ले। के सीखूं भाभी? ना। जब इतने अत्याचार। तन्ने तो ओड़े इतने साल हो गए गई ने, जब भी सामना कोनी कर पाई, वा थोड़े दिन में भी उनका सामना करने तैयार है, तो उसका हौसला बढ़ावांगे आपां। ठीक। मिलजुल के उनके साथ में आपां लड़ांगे। ठीक सै भाभी, आगे। आपां ने उनकी गलती बहुत सारी सहन कर ली, कोन सहन करां एक भी। हाँ, चलो ठीक है, भाई धोरै चालांगे एक बार। बस तू सुथरा मुंह कर ले एक बार, आंसू पूंछ ले, तेरे भाई ने ना दिखे नहीं। ना ले, ठीक, अच्छा। बाबू। अरे, मैं कुकर बोल्या बेटा? खोटा काम हो गया जो। इसा के हो गया? सस्पेंड कर दिया। सस्पेंड कर दिया? न्यू कुकर सस्पेंड कर दिया? ना करवाया। अरे मन्ने क्यूकर करवाया? किमे पूरी बात बता। वो सुल्फा आला केस नहीं था? हाँ। तू ले मेरे जाण के हैं। हाँ। सीआईडी के माणस लिकड़े। रै तेरा भला हो जा भाई, लागे तो कोन थे मेरे रिश्ते में। कैमरा ला रखा था, कैमरा में सारी रिकॉर्ड होगी। अच्छा रे, फिर तू चिंता ना करे बेटा, मैं विधायक जी तै बात करूँ। हैं, किमे ना किमे सॉल्यूशन तो काढेगा। कर, मन्ने मुश्किल लाग गया सिस्टम। नमस्कार विधायक जी। यो छोरे के लेके उल्टा काम हो गया, इसने सुलझा दो। अच्छा, बेरा लाग गया था आपने, फिर क्यूकर भुंदळ छूटेगा? घबराहट तो जी होए है, हैं? छोरा घरां बैठ गया। बताओ, आप इतना भी काम नहीं कर सकते? सारी उम्र हो गया आप गेरा में जूती दिलवान लाग रहा। मन्ने नहीं बेरा जी, जल्द तै जल्द निपटाओ इस काम ने और छोरे ने ड्यूटी पे खड़ा करवाओ। 4-5 महीने घाट बंद करवाओ जी, न्यू नहीं, 4-5 महीने तो बहुत हो जाए, मन्ने 2 ही महीने में चाहिए। ठीक सै जी, ठीक है। के कहा बाबू? बेटा, मन्ने करड़ा होके कह दिए, 2 महीने तो बेटा टाइम काटना ही पड़ेगा। न्यू कहे मामला घणा तूल पकड़ रहा सै, बोला मैं कुछ नहीं कर सकता, बोला खामखा ही मेरी और कुर्सी ना हल्ला हो जाएगा। यो ए तो चक्कर सै, दो नंबर का काम है, सुल्फा का, फीम का, ये केस है, इसका बीच में कोई नहीं बड़ता। फिर तू चिंता ना करे बेटा, 2 महीने काटने हैं, घरां बैठ के काट ले, 2 महीने में हल करवा दूंगा केस। मैं पीसे पासे की बात कर ले, पीसे ले दे के करवा दे रे। फोन पे नहीं होया करती बेटा इसी बात है, मैं स्पेशल जाऊंगा कोठी पे। तू घबराओ ना, जा, जाके चाय पानी पी ले। मन्ने अच्छी नहीं लागदी बाबू चाय पानी। और ये भूखा मरेगा बेटा, ये तो हो गया सो हो गया। जाके आ तू फिर सांझ ने। ठीक है, मैं सांझ ने जाऊंगा। करड़ा काम हो गया बस छोरे के लिए। सस्पेंड तो संदीप ने करवाया है। सस्पेंड होगा, यहीं से लक्षण रहेंगे तो इसके। और तू एक काम कर जीत, मेरी भाभी उषा ने की तोला घर पा, मन्ने छुट्टी मिल गई, आने लाग रहा हूँ मैं भी। चल, मैं देख के छोड़ दूंगा, इन्हों कोन माने। चल ठीक है, मन लाग रही। हाँ, तोला पहुंच गई। ठीक है। सुना के? हाँ? ठीक भाई, चल उड़े चलांगे, वो जोगिंदर आने लग रहा है और सारा सिस्टम ठीक हो जाएगा। कि चलना है? उड़े चलना उषा का है। अच्छा, इसके सासरे है। हाँ। उषा, उषा है। हाँ। उषा का नाम बताइए। चल एक बार म्हारे गेल चल। कड़ जाओगे? चल, किमे काम है। तन्ने उड़े जा पाछे, सारा बेरा पड़ जाएगा। चल। चल। फिर हमेशा आया हो ना, मगर का काम कर। चल, आ जा, आ जा। आगे कर लिया। करड़ी टेंशन हो रही है बेटा। उस एमएलए तै बात करी थी, न्यू बोला मेरे बस की बात कोन्या। बोला इसके पाछे तो किमे गहरी बात है, कोई बड्डा माणस लाग रहा है, बोला बड्डी अप्रोच सै। तेरी बरे। अरे ईब किधर देखी जा, अरे नंगड़ बोर्ड के फिर आ गए। के कर लिया तारा है? नू देखना है तेरा फीत कितनी करेगी। अरे के बात होगी फिर? फीत तो 2 महीने फिर लग जाएंगी। फीतां ने भूल जाओ, बोरिया कच्छे से ना काम चलाओगे। बोरिया कच्छे पा रहोगे थाम, यार तो रेशमी कच्छे पा रहे हैं। रेशम ने तो भूल जा, रेशम वाले कीड़े हो थाम। टेम बताओ के होगा? अरे सोच समझ के काम करया करो। म्हारा ए घर है, म्हारा ए घर आके हमें ने धमकी देवे। जाणदे थाम मैं कौन सूं? जाणां हां, दाऊ आच्छी ढाल जाणां हां। कितना क बड़ा चौधरी है। सारे जाणा तुम। भाई आ गया। राम राम बेटा। राम राम तो मैं कर दूंगा। तो के बात होगी बेटा, क्यों गर्म हो रहा है? के लक्षण कर रहा है घर में? ये घर बसण देगा, कोन बसण दे? अरे, के बात है? के कर दिया यार? ये तो बुद्धि आवे तेरा ना, इसका तो दौड़ यार, इसका तो कोनी आवे। तेरा में दिमाग सै के नहीं? के करण लाग रहा तू? सारा घर का ऊट में ढीला ठा दिया तने। के कर दिया इसा हमने? के कर दिया? वो भाभी तो मार पीट के काढ दी, तने शर्म कोनी आई? चोरी करी उसने। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? कम तै कम ऊपर आए तो डर ले। के बात है? इसा के कर दिया? चोरी करे तू और ताड्डा भी म्हारा ऊपर है। अरे बेटा, बेशरम है ये। इनकी परवरिश न्यू हो रही सै, सिखाया है कोन किमे। बाबू, मेरे भाई तै कहण की कोई जरूरत नहीं है, बहुत सहन कर ली थारी। बाबू, परवरिश तेरी गड़बड़ सै और वो तन्ने सारी इसकी कर दी। तेरे जमा ए समझ में नहीं आई। सीसीटीवी जिन्ने लवाए वो मैं हूँ लवानिया। फिर देख उन मैं। हाँ, देख लिया मैंने सारा सौदा बैठे ने। के खेल खेल रखा तमने, मैंने वो भी देख लिया। माणस बणो के कोन बणो? जिस टाइम तू भाभी गेला बतलाण लाग रहा था ना और सुनार का झगड़ा कर रहा था, उस सीसीटीवी कैमरे में माइक भी था, सारी बैठी सुणो था मोड़े। तमने के खेल खेल रखा है? मौसा, जिंदगी भर मन्ने तेरे आगे हाथ जोड़े, तेरे पाँव पकड़े, मखा कोई बात नहीं, बड़ा माणस है, और तन्ने आज यो दिन दिखा दिया। तू न्यू सोचे अक शर्म आला डर गया शर्म तै, बेशर्म न्यू सोचे डर गया तेरे तै। ईब तेरे हाथ अर पाँ, ईब हम छुड़वा के छोड़ांगे। अर खंडवा आले, हम तो न्यू सोचां थे म्हारी छोरी बस जाएंगी, दो दो आंगल की पाली थी हमने, हमने न्यू कोन बेरा था म्हारी आगे न्यू दुर्गति करेगा तू। तन्ने ईब देखांगे हम सारे मिलके ना। और 420 में बाबू तन्ने न्यू करा, कै साल की जेल आ गई। ईब बेरा पड़ जाएगा जब दोनों भीतर ठुकवाऊंगा। किसे की बहू बेटी ने तंग नहीं करया करते, अपनी छाती बहादुर की देखो। जोगिंदर, तेरे गेल हां, आज उषा भी, पूनम भी, अर इनका भाई भी। जो कार्रवाई इन पर बणे ना, वा करवा, अर जितना खर्चा लागे, हम देण ने त्यार हां। और तेरे बसूतरी का ड्यूटी करी क्यों नहीं गई भाई? तेरी जब तनख्वाह में नहीं भरता, तो इसके रुपये में तेरा भर जाएगा? 50,000 रुपये तनख्वाह मिलने लाग री तने, तन्ने जमा ए शर्म नहीं आई। और किस चीज डटेगा तू? कटोरा दे दो इन पे, भीख और मांग लेंगे। म्हारा तो सारा सौदा बिकवा ए दिया, फिर थारी आंख हमने पक्की हरी कर दी है। तनख्वाह तनख्वाह में के, लोगां पीसे ले ले कढवावे भी हैं। शर्म नहीं आंदी? गलती होगी भाई। क्या गलती होगी धर्मेंद्र? मेरे तो कितने बड्डे हो तम दोनों, मैं न्यू सोचूं थारा आड़ै सी भी बात बन जाए, आड़ै सी भी बात बन जाए, लेकिन थारे बुद्धि में बड़ा कोई नहीं। अंडा खंड का धरी, इसके लात लग जाए अंडे, जब ये बेरा पड़ जाएगा तने। तो क्यूकर हम भी इसे शर्म में मर गए? मखा ले आड़ै ही भी बात, आड़ै सी भी रिश्तेदारी रह जाएगी, आड़ै सी भी रिश्तेदारी रह जाएगी। फिर ये तो जमा ए सिर के ऊपर को खेल गए। अरे बाबू, ये तो भले माणस है, तने 8 लाख रुपया आठ दे गए, जको सुथरा आदमी होंदा ना, तने गेर की तो और। यो तो 15 लाख की और तैयारी कर रहा था लेण की। बता। बस बेटा, इतनी बेइज्जती ना करो, मैं तो थारा ही मारया करूँ था। खंड दो पीछे लड़ जाएंगे। इतनी इज्जत करनी थी, ये कतरी बेइज्जती होगी, बेइज्जती कतरी जब होगी ना, जब तेरे थाना में चतेंगी। जीत, तेरे पाँ पकड़ूं, तू बदनाम ना कर। मेरे पकड़ा है, मेरे माफ की, मैं दिक्कत कोनी। मेरे, हाँ। बेटा। पाँ पकड़ी के काम कर लेगा। ओ, इसको तो माफ कर दे बेटा। मैं अपने घमंड में चूर हो गया था। कई वो माफ करेगा बाबू, छक लिया, माफ कर क्यों? बेटा, आगे गलती को ना करां। तन्ने माफी दे सका के? आपका काम धंधा करे, अगर अपनी बाहण संभाले, जी। तो तन इसका पाँव फेरा रही जा है। जो तू सजा देना चाहो है ना, मैं सारी सजा पाण ने तैयार सूं। जेल में को के मैं भी चला जाऊंगा बेटा बुढ़ापे में। तो आप इसा करा क्या बाबू, आप जेल काटांगे। माफ करना आप लायक नहीं है बाबू। दूसरा का धन पर इतनी डगाड़ दे कदे भी, 10 नूंहां की कमाई तो पाला पाटेगा बाबू। अरे यार, थारा इब भी समझ में आ जाए, तो भी बहुत बड़ी बात है। शर्म आनी चाहिए रे तमने। घरां ही कुआ खोद देण, नू तो देख लेंदे, किसके खोदण लाग रहे हो कुआ? दो आदमी कहेंगे तो कहेंगे कि अरे घरां ही कर दिया काम। अरे बाबू जी, मैं आपकी बेटी दे दी ने, सब तै बड़ा धन दे दिया उसने। ना, यो तो बाबू गैला जिंदगी काटेगा, इसने उषा की क्या जरूरत है? मौसा, ये उषा रे ओडर थी, जब मेरी काकी मरी। मन्ने उस दिन वचन लिया था, अक उषा ने कदे भी परेशानी नहीं होने दूंगा, कदे कोई दुख नहीं होने दूंगा। अर तन्ने के सोची, अक जीत दब गया, मैं दबया कोनी, मैं उस वचन में बंध रहा था। के जाणे यो वचनां ने, बेशरम आदमी है, के इस रिश्ते नाते का बेरा है। सही कहे भाभी, मैं तो थारी शर्म तै अर भाई की शर्म तै रुक रही थी आड़ै, अर ना इन माणसां के कोई ना रुकै राजी। इन्नै तो नुए ना बेरा, अगर रिश्ते नाते होवैं के सैं, इन्हें तो बस रुपया दिखै था, उनते प्यार सै। बेटी उषा, तू सब तै घणा गुनहगार मैं तेरा ही हूँ बेटी। जो तू सजा देवेगी ना हम दोनों नै, हमनै मंजूर है। ना बाबू, मैं कौण सजा देण आली? सजा देण आला तो ऊपर है। अर उसनै सजा थमनै बेरा भी थारा बेटा तै दे दी। और इसका माफ है। अरे या तो कर देगी माफ है। आगे फेर तम चौथा दिन यो काम करी पाओगे? ना, कोन करां भाई, कोन करां, जम्मा नहीं करां भाई। बाबू, किमे अकल आई, ठिकाणै कोनी आई? आगी बेटा। अभी भी तो मैं पां डूबा खड़्या तेरा। ना बेटा, और ना बेइज्जती करो, इतनी कोन्या उठे बेटा, गलती होगी म्हारे पै, आगे कोन होगी। बाबू, गलती तो म्हारे पै हो री है, मैं माफी मांगू हूँ। तम न्यू करो, हमनै दोनों नै घरां जाण द्यो। थारे पै जुकर रह्या जावै ना, अर थमनै पीसे आले माणस मिलै, उन गेल्यां थारे छोरे का ब्याह कर दियो। हम इस घर में ना रहणा चाहते। पागल है के उषा तू? क्यूँ जावांगे घरां? इनकी छाती पर रह के दिखावांगे। भाभी, कौन से जमाने में जी रही है तू? भाभी, मेरी बात सुण, जो किमे हो ली जा ली, उसको तो माटी गेर। क्यूकर गेरां? या तो गेर ही सरेगा। घरां बैठी इसके छाती पर दाल दलोगी, रोज दो आदमी इसके चोले मारेंगे, तेरी बाहण नै घरां बैठा रहा है, थारा तो आड़े तै काम चलेगा। उषा। अरे एक बार कर दे माफ, मेरे कहणे तै कर दे। आज मैं अपना आप संभाल लूंगा। जोगिंदर सही कहण लाग रहा है। अर देख, तम दोनों बहन भाई उस दिन के समझदे आ रे, एक बार और समझ के देख ल्यो, हो सके है अपणा घर बस जावैगा थारा। अर बेटी किसकै खटाई सै? ठिकाणे सिर खटावैगी वा। मैं कुछ ना कह सकती भाभी, मेरा भाई जो फैसला लेगा ना, वही मन्नै मंजूर है। तेरा भाई तेरे तै ऊपर कोनी, जै तू कहवैगी तो तेरा भाई मान जाएगा। अरे बाबू, मैं तो या बात कहूँ हूँ, इब तू हाथ जोड़ी खड़्या है, रोज मन्नै गाळां में किसा के जोड़ने पड़ेंगे। इसा काम ना करया करो। बस कोई बात नहीं। सुथरी का। मना ले तेरे भाई नै। जी तो, जी तो। हमनै बाबू बेटा नै बहुत बेइज्जती करी है थारी। भाई। हम तो नीच थे, पर माफी चाहूँ। भाई, तू बता, मन्नै के करणा है? याड़ै रहणा है अक तेरी गेल चालणा है? अगर जै याड़ै छोड़ के जावै ना, तो समट के छोड़ के जाइए याड़ै मन्नै। मैं ना रहणा चाहती याड़ै। ये तो कल नै फेर रुपये मांगेंगे, कड़ै तै ल्या के देगा तू? मैं उड़ै खा कमा लूंगी, गेले लेके चल मन्नै। लाडो, इब तन्नै मेरे पै छोड़ दी, तो मैं तन्नै ए चाहूँ हूँ, तेरा आंसू तेरे ढाळ घर बस ज्या। अर भोली, दूसरे घर बसांदे नै बहुत मुश्किल होया करै। मैं तन्नै सोचूं हूँ, आड़े धर्मेंद्र समझ ज्या, अर आड़े तू रहवै। एक बार जोगिंदर पै भरोसा करके देख, वो अपणा साथ देगा। अर इबकाल तेरे भाई नै कमजोर ना मानिए, इब मन्नै हाथ जोड़ने छोड़ दिए हैं। इबकाल मैं आंख में आंख डाल के बात करूंगा। जीत भाई, मन्नै तेरे तै या ही उम्मीद थी, भाई घर नै सुथरा ढाळ बसावैगा। क्यूकर गुड़िया का भी, उदाहरण नै भी, दोनों का नै ध्यान राख्या तन्नै। अर इस बात नै आड़े दाब दे, ज्यूकर भी है या, अर गुड़िया अपणे घरां के करेगी भाई, आड़े का काम आड़े तै चलेगा, आपां कै दिन आवांगे। अर जब समझांगे, सारी बात मानण लागे, और कह लेंगे अपणी जो बात है, अर क्लियर करके अपणी गुड़िया नै गेल्यां के करांगे, आड़े छोड़ के जावांगे, न्यारा घर बसावैगी गुड़िया, आगे के तसल्ली है। जीत, जम्मा कष्ट नहीं देवां, जम्मा कष्ट नहीं देवां। जीत बेटा, सोच लियो। ये इज्जत तेरे हाथ में है बेटा, चाहो तो इसनै खिंडा दे। ना मौसा, मना, खड़े हो, उठो आप, उठो, खड़े हो मौसा, खड़े हो, खड़े हो मौसा। या पगड़ी तो सिर पै सुथरी लाग्या करै। अरे कोई बात कोनी उषा, छोड़ सारी बातां नै, अर चुस्कार तेरे बाबू के पां, मौसा के पां पै चुस्कार ले, कोई बात नहीं। भूल जा पुराणी बातां नै, इस घर में कोनी होंदा रोज, सब कोई हो है। जीत, तेरा एहसान कदे नहीं भूलूं। बाबू, अगर ये इज्जत म्हारे भाई तै पहले दे देंदे ना। शर्मिंदा ना करै बोर। बेटी, मैं अपणी सगी बेटी तै बढ़ के राखूंगा। थम मेरी धर्म की बेटी हो, मैं भूल गया था या बात। बाबू, इज्जत का देखा है, जब छोड़ के जाण लाग रहे हैं, नहीं तो गाल में रैली काढ दे ना अपणी ये। ठीक सै? मौसा, मन्नै भी माफ कर दे, मैं भी जोश जोश में आप तै उल्टा सीधा बोल गई। कोई बात नहीं। कोई ना भाई। कोई भी तेरी गलती इसी कर रहे थे, तेरा खुद कोनी। ना, मन्नै भी घणा अपशब्द बोल दिया। कोई ना जीत, तड़के का भूल्या सांझ नै आ जावै, उन्नै भूल्या नहीं कहा करते। इब भी अकल लाग जाए तो भी अच्छी बात है।